يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا محمدا عبده ورسوله إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما على سيدنا ومولانا محمد وآله وصحبه. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أفمن يعلم أنما أنزل إليك من ربك الحق كمن هو أعمى إنما يتذكر أولو الألباب الذين يوفون بعهد الله ولا ينقضون الميثاق والذين يتلون ما أمر الله به أن يوصل ويخشون ربهم ويخافون سوء الحساب والذين صبروا ابتغاء وجه ربهم وأقاموا الصلاة وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية ويدرؤون بالحسنة السيئة أولئك لهم عقبى الدار جنات عدن يدخلونها ومن صلح من آبائهم وأزواجهم وذرياتهم والملائكة يدخلون عليهم من كل باب سلام عليكم بما صبرتم فنعم عقبى الدار والذين ينقضون عهد الله من بعد ميثاقه ويقطعون ما أمر الله به أن يوصل ويفسدون في الأرض أولئك لهم اللعنة ولهم سوء الدار الله يبسط الرزق لمن يشاء ويقدر وفرحوا بالحياة الدنيا وما الحياة الدنيا في الآخرة إلا متاع. اللهم صل على سيدنا مولانا محمد وآله وصحبه. اللہ تبارک و تعالی اساں کے اسلام کی دولت عطا فرمائے. ہدایت کے نور سان اساں کے گمراہی میں کڈی روشنی میں آندو. رب تو فرمائے اللہ ولی الذین آمنوا. اللہ تعالی ولی و وارث و دوست و شخصن جو جن ایمان آندو چیوں لا الہ الا اللہ. اللہ ولی الذین آمنوا یخرجہم من الظلمات الی النور. انہن کے کڈھے تو باہر ظلمات کھان نور ڏانہं. اوندھے کھان کڈھی نور ॾے تو آنے. والذین اولیاءہم الطاغوت. پر جن جا شیطان آہن دوست یخرجونہم من النور الی الظلمات. اے انہن کے نور ہدایت دے کھان کڈھی اندھیرے میں اچھلیندا آہن. اولئک اصحاب النار. رب تو فرمائے تو پچھاڑی انہن جی ونی جہنم تھی. اللہ تبارک و تعالی شیطان کے دوستی کھان بچائے. نفسانی حوث ہیں خواہش کا محفوظ رکھے. رب تبارک و تعالی اساں جی زندگی جو مقصد اسلام ہے قرآن بنائے. جی جو اساں مسلمان قوم آہوں یہ فیصلو اساں جو کयल ہے اسلام میں تو مسلمان جی زندگی کافر جی زندگی میں فرق ہوں ہے. مسلمان حیاتی گزاریندو اللہ جی رضا لا. کافر حیاتی گزاریندو نفس جے راضی کرنے لا. اور جکڑو ہکڑو شخص اللہ جی رضا کے پھٹو کرے نفس جی رضا تے ہلے اللہ جی رضا کے چھڈے دے تے ان جی زندگی کافر جی زندگی ہے. رب تعالیٰ کفر جی حیاتی کھان بچائے. یہ تھی سکے تو تمام ہوجے مسلمان ہوئے کم کرے کفر جا تھی سکے تو جہڑی طرح چوری زنا اغوا خون رشوا غنڈا گردی ॿिया तरह तरह पुछड़ा कम ये तव्हां ज़रूरु फ़ैसिलो इहो ॾींदव त इस्लाम जा कम न आहिनि. इस्लाम में अहिड़ी ॻाल्हि ई कान्हे. छो त इस्लाम जी माना हर कंहिंखे सलामत रखणु आहे ऐं बाइज़त रखणु आहे. इन में जेके बि मां नाला वठी वियुसि गुनाहनि जा इहे इस्लाम जे मुंहं ते पवनि ई कोन था. केरु चवंदो त ज़िना इस्लाम जो कमु आहे, चोरी इस्लाम जो कमु आहे. केरु चवंदो त खून इस्लाम जो कमु आहे. इस्लाम त मुहाफ़िज़ आहे. अहिड़ीअ तरह सां जेतिरनि पुछड़नि कमनि जा तव्हांखे इल्म में नाला आहिनि उहे सभु इस्लाम जा कम न आहिनि ऐं इस्लाम जा कम हुनजे बरख़िलाफ़ आहिनि. पोइ जेको शख़्स कलमो पढ़ी इहे कम करे तंहिंजी माना इस्लाम में इहे कम हिन कया ऐं इहे गुनाह जा कम कया. इन गुनाह जे कमनि खां बाज़ अचणो आहे पंहिंजे इस्लाम जो नंग रखिणो आहे. अहिड़ीअ तरह सां माण्हू कॾहिं कुफर में रही करे चङा कम बि करे विझंदो आहे. हूंदो आहे कुफर में
कुफर हूंदो अथसि अलाह जो, कुफर हूंदो अथसि रसूल जो, कुफर हूंदो अथसि काबे जो, कुफर हूंदो अथसि क़ुर जो। न वेठो ॾिए हिंदू वीचारा केतिरा सेसाऊं कंदा आहिनि, ख़ैरातूं कंदा आहिनि, लटनि कपिड़नि खे तक़सीम कंदा आहिनि ग़रीबनि ते। अहिड़ा कम ख़ुदि असांखे गैर मुस्लमान खां ॾिसण में पिया अचनि। पोइ इहे कम आहिनि त इस्लाम जा, पर वरी कनि पिया गैर मुस्लमान। हीअ ॻाल्हि सम्झणु खपे त माण्हू गुनाह करण सां, कुफर जे कम करण सां, यानी कुफर जे कम करण सां माण्हू काफ़िर न थींदो आहे, इस्लाम जे कम करण सां काफ़िर मुस्लमान न थींदो आहे। पर कुफर हिकु अक़ीदे जी शइ आहे, जीअं इस्लाम बि हिकु अक़ीदे जी शइ आहे। इस्लाम में अलाह अलाह जे रसूल खे तस्लीम करणो आहे, काबत अलाह क़ुर शरीफ़ जी हुरमत रखणी आहे, इज़त रखणी आहे, इहो मुस्लमान आहे। पर जंहिं माण्हू खे इहो अक़ीदो न आहे त इन्हनि शयुनि जो कोई इत्काद न आहे रखणो, त इहो काफ़िर थी पियो। पोइ हिकिड़ी या ॿ या टे या चारि सभु हिकु जहिड़ा आहिनि। हिकिड़ो काबे क़ुर अलाह खे त मञे थो, पर रसूल सलाह खे नथो मञे। हिकिड़ो रसूल ऐं काबे क़ुर खे त मञे थो, पर अलाह खे नथो मञे। हिकिड़ो अलाह खे ऐं रसूल खे क़ुर खे मञे थो, पर काबे खे नथो मञे। इहे सभु काफ़िर आहिनि। हिकिड़ी शइ जो इक़रार करे, टिनि जो इनकार करे, ॿिनि जो इक़रार करे, टिनि जो इनकार करे, टिनि जो इक़रार करे, हिकिड़ी जो इनकार करे, हिकु जहिड़ा आहिनि सभु काफ़िर। चारई कीअं हुजनि न, इहो आहे अक़ीदो। इन खां पोइ जेकॾहिं माण्हू चङा कम करे त बि कुफर में कीअं नफ़ो न ॾींदा। दुनिया में हुनजी कुझु न कुझु इज़त थींदी, उहा जुदा ॻाल्हि आहे। बाक़ी आख़िरत में कुफर जे करे हुनखे सज़ा जहन्नम आहे हमेशह। अहिड़ी तरह जंहिं माण्हू कलमो पढ़ियो पाण खे मुस्लमान सम्झे थो, मुस्लमाननि जे घरनि में ॼाओ आहे, पर हुन खां कम गुनाहनि जा ऐं ग़लतियुनि जा थियनि था, इहो मुस्लमान चइबो, पर मुजरिम चइबो। हिनजी या तौबा करे या सज़ा लॻंदसि, बिना तौबा जे मरी वियो त। बाक़ी काफ़िर हुनखे न कोटबो, छो त हुनजो अक़ीदो दुरुस्त आहे। हू चए थो त अलाह बेशक आहे, मुंहिंजो अलाह त ईमान, रसूल बेशक हक़ जो आहे, मुंहिंजो हुनजे हक़ हुजण ते ईमान, क़ुर असांजो किताब आहे, असांजो उन ते ईमान, काबत अलाह असांजो रूहानी मर्कज़ आहे, इबादत जो, ओॾे मुंहुं करे नमाज़ पढ़बी आहे, इज़त जे लाइक़ु आहे, त इहो मुस्लमान चइबो। बाक़ी ग़लतियूं गुनाह थियनि था, कुफर जा कम आहिनि उहे। कुफर जे कम करण सां माण्हू काफ़िर न थींदो आहे, पर जॾहिं अक़ीदो बदिलाए त पोइ काफ़िर थींदो आहे। इहा हिकिड़ी मां उसूली तव्हांजी ॾाढो ॻाल्हि कई, इन ॻाल्हि खे तव्हां सम्झो। हाणे जीअं त अलाह तबारक व तआला जी इज़त, अलाह ताला जी ख़ालकियत, उनजो सजदो करणु, इहो असांजे मथां फर्ज़ु आहे। त रब खे सजदो करियूं ऐं उनजे आॾो असां झुकी पऊं। इहा अलाह जे ख़ालकियत जो हक़ असांजे मथां पहुतल आहे, जंहिं हक़ खे अदा करण जे लाइ का ॿी सूरत ज़ाहिर जेका रब ताला वटि बि मञियल हुजे त मुंहिंजे ॿानप जो हक़ तव्हां अदा कयो, सवाइ सजदे जे कोन्हे। सजदो जंहिं कयो, ॿानप जो हक़ अदा कई, छो त अॻु सजदो कबो अलाह खां सवाइ ॿियनि शयुनि खे, सिज खे, चंड खे, बुत खे, पथर खे, पाणीअ खे, बाहि खे, गऊं खे, हाथीअ खे, पिपर खे। दुनिया में केतिरा सजदा थिया, रीस ते मुस्लमाननि बि काठी खोड़े उनखे कपिड़ो ॿधी उनखे सजदो कयो, कागज़नि जा रोज़ा ठाहे उन्हनि खे सजदो कयूं, मुस्लमाननि बि कीन घटायो, कब्रुनि खे सेड़ी लाहे उनखे सजदो कयूं, कपिड़ा विझी उन्हनि खे सजदा कयूं, मुस्लमाननि बि उहा रीस कई, कापी कयूं। बहरहाल इहो पुराणी शइ आहे, इहा अॼोकी न आहे, पर इहो सजदो ख़ुदा जो हक़ ॿिए खे करणो न हो। अलाह ताला ख़ालकियत जो हक़ हिननि ॿाननि ते रखियो आहे, इहो हक़ ॿिए जे लाइ कोन अदा कबो, इहो रब हिकिड़े जो आहे बसि। जेकॾहिं सजदो ग़ैर खे कयईं त रब तबारक व तआला खे एॾो कावड़ायईं जो उहो हिकिड़ो गयूर मर्द, उनखे बि एतिरी कावड़ न थींदी जो हुनजी औरत ग़लती करे वेझे कंहिं ॿिए हंधि। छो त निंड जेकॾहिं पइजी वञे त निंड में त गाफ़िल थी वियो न, ॻाल्हि चिड़ हूंदसि का निंड में। अलाह तबारक व तआला ला ताख़ुदू सिनतुन वला नौम, ख़ुदा खे न निंड वठे न पिनकी, तंहिंजी माना ख़ुदा इन जे मथां हमेशह गज़ब आहे, गाज़िब आहे, जेके ख़ुदा खे छॾे ॿिए पासे ॾे सजदो था कनि। अलाह खे सजदो अहिड़ो प्यारो आहे जो इहो सजदो ख़ुदा जे गैरत खे चैलेंज आहे, जेकॾहिं ॿिए खे थो करे त हिकु। ऐं ॿियो त इहो सजदो ख़ुदा खे करे पंहिंजे मख़लूक हुजण जो सबूत ॾियणो आहे त मां इन मालिक जो मख़लूक आहियां, जंहिं मूंखे पैदा कयो आहे, जंहिं मूंखे हेॾे सिर में दया ॾिनी आहे, जंहिं मूंखे वजूद जी दौलत अता फरमाई आहे, अकुल ऐं दिमाग़ ॾिनो आहे, नूर रोशनी अदा कई आहे। अलाह ताला मूंखे कननि में ॿुधण जी ताक़त विधी, ज़ुबान में ॻाल्हाइण जी ताक़त ॾिनी, दिमाग़ में इल्म ऐं सम्झाता कई। रब ताला नकु ॾिनो, हुन में सिंघण जी ऐं साह खणण जी ताक़त ॾिनई। अलाह ताला पंहिंजे बदन में हयाती अदा कई ऐं कुवत ॾिनी, जंहिंसां उथी वियूं। इहे सभु रब जूं नेमतूं आहिनि। इन ख़ालकियत जे हक़ खे अदा करण जे लाइ अलाह ताला सिर्फ़ु हिकिड़ी ॻाल्हि असां सां कई त तव्हां मूंखे सजदो करियो, बसि त हक़ वसूल थी वियो। इन सजदे जी एॾी वॾी इज़त आहे। अलाह ताला फरमायो शैतान खे तूं मूंखे सजदो कर, शैतान चयो त मां सजदो कोन कंदुसि। असुल ॻाल्हि साफ़ इहा आहे, हीअ जुदा शइ त आदम अलैहिस्सलाम खे चयसि त क़िबलो इहो थी, पर सजदो त मुंहिंजो आहे। अहिड़ी तरह सां काबतुल्लाह खे सजदो कोन्हे, सजदो ख़ुदा खे पर काबे ॾे मुंहुं आहे। तंहिं वक़्त में क़िबलो काबो कोन हो। अलाह ताला शैतान खे वफ़ादार बणाइण जे लाइ त हीअ हिकु अज़ीम तरीन मख़लूक मां दुनिया में पैदा कई आहे, जेका मुंहिंजी ख़िलाफ़त कंदी, मुंहिंजी इबादत कंदी,
ऐं मुंहिंजे हुकुम ते इहा मख़लूक हलंदी, तंहिं करे तूं इन सां वफ़ादारीअ जो कसम खण ऐं इज़त जो सबूत ॾे। शैतान चयोसीं कहिड़ो इज़त जो सबूत? कीअं त इबादत त मुंहिंजी आहे, पर सजदो हेॾे इन जे पासे ॾे कर। हिन जो मां कोन पुॼंदो, इन जी एतिरी इज़त मां न कंदुसि। अलाह तबारक व तआला पंहिंजे रज़ा जो मर्कज़ काबतुल्लाह खे ठाहियो। ज़ाहिर कीअं आदम अलैहिस्सलाम खे चई त मुंहिंजे रज़ा जो मर्कज़ आहे, तूं हिते तामीर कर। मोती हाली मोती हिकिड़ो आंदो वियो जन्नत जो उन काबतुल्लाह जे जाइ ते रखी वियो। हिन ज़मीन खां अॻु में काबो शरीफ़ समुंड जे मथां गज जी सूरत में रहियल आहे। अलाह ताला क़ुर में फरमाए थो त समुंड खां पोइ असां ज़मीन हिन जे मथां पकड़ीसीं। अलाह रब ताला पंहिंजी कुदरत सां पकड़ी, हिकमतूं आहिनि जेके बयानु कजनि त थी सघे त ज़मीन कीअं ठही उहो ॿुधाए सघे थो। बहरहाल अलाह तबारक व तआला इन पाणीअ जे मथां ज़मीन पखेड़ी जिते अॻे फोटो थियल हो काबतुल्लाह जो, गज वांगुरु हिकिड़ो ज़बद हो वॾो। पोइ उते आदम अलैहिस्सलाम खे हुकुम कयईं त हीउ ज़मीन जो टुकड़ो उन पाणीअ जे मथां आहे जंहिं पाणीअ ते काबे जो हुकुम थियल हो, तंहिं करे मथां तूं हिते इबादत कर। पोइ आदम अलैहिस्सलाम जी तामीर कई काबे जी। फ़िलहाल हुते निशान हो हिकिड़ो पोरो मोती रखियल हो जन्नत जो। पोइ अलाह ताला खणाए वरितो, फरमाईं त हाणे तूं काबो ठाहे हिते। मलाइक बि रोज़ सजदो कंदा हुआ, सलाम कंदा हुआ, तवाफ़ कंदा। आदम अलैहिस्सलाम खां वठी थियो। पोइ आदम अलैहिस्सलाम खे हुकुम थियो त जिते बि दुनिया में हुजे इन ॾे तूं सजदो करे पियो मुंहुं करे निमाज़ पढ़। पोइ कई दफ़ा इनक़लाबात आया, काबतुल्लाह अॼु ताईं मौजूदु आहे। 11हों 12हों दफ़ो काबतुल्लाह हिते तामीर थियो बीठो आहे। ऐं अलाह ताला इहो ज़मीन जे वजूद खां अॻु में पाणीअ जे मथां बणायो हो। हाणे दुनिया में जिते बि जंहिं बि जाइ ते माण्हू ओॾे मुंहुं कंदो त अलाह ताला थो फरमाए त इन मां तुवल्लू फसम वजहुल्लाह, तव्हां जाॾां बि बीही रब तबारक व तआला ॾे मुतवजह थींदो ओॾे तव्हांखे रज़ा रब जी मिलंदी। किथे बि सारी दुनिया में काबे ॾे मुंहुं कबो, उहो तरफ़ वठिबो त काबे ॾे मुंहुं थियो। जेका निमाज़ काबतुल्लाह में आहे उहो ई फर्ज़ उते लहंदो जहिड़ो तव्हांखे हिते फर्ज़ लहे थो। अलबत्ता काबतुल्लाह शरीफ़ बिल्कुलु अखियुनि जे जेकॾहिं साम्हूं हूंदो त हुन में दर्जो जो काबे जे दीदार जो वधीक आहे। बाक़ी हीअं पर पुठ इहा बि का घटि ॻाल्हि कान्हे का। फर्ज़ जीअं काबे में निमाज़ पढ़ण सां लहंदो तीअं हिते लहंदो। पोइ जीअं काबतुल्लाह खे अलाह तबारक व तआला ताहिर कयो, पाक बणायो, महफ़ूज़ रखियो, ईअं इबादत जा हुकुम बि इबादत जे लाइ हुकुम कयईं त तव्हां बि मस्जिद ठारायो। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद शरीफ़ ठाराई, मस्जिद नबी ठारायूं, पाण उन मस्जिद में कमु कयूं, मस्जिद कुबा ठही। ईअं दुनिया जे अंदरि मस्जिदूं ठहंदी वयूं। हाणे इन्हनि सभिनी मस्जिद जी निस्बत काबतुल्लाह सां आहे। जीअं काबे जी इज़त तीअं काबे ॾांहुं उन जाइ जी निस्बत त उन जी बि इज़त। असांजे मथां काबतुल्लाह जी इज़त फर्ज़, तंहिं करे मस्जिद जी इज़त बि असांखे फर्ज़ थी पई। फरमाइनि था रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन त मस्जिद में जेकॾहिं हिकिड़ो माण्हू कखु कढी ॿाहिरि थो उछले त मलाइक बीठा आहिनि ॾिसण ते, अचे था रिपोर्ट कनि हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दरगाह में, ए रब जा रसूल, हिकिड़े तुंहिंजे उम्मतीअ मस्जिद मथां हिकिड़ो कखु कढी उछलियो, नबी साईं जन हुनजे लाइ दुआ था घुरनि ऐं रज़ा था ॾेखारनि। छो त इन मस्जिद जी निस्बत काबतुल्लाह सां आहे ऐं इन मस्जिद में सजदो करे अलाह जी वफ़ादारी जो हक़, ख़ुदा जे ख़ालिकियत जो हक़ ज़ाहिर कबो आहे। तंहिं करे मस्जिद जो हक़ ऐं काबे जो हक़ इन करे वॾो थी वियो जो अलाह जो हक़ सजदे जो इन में अदा थो थिए। इहा मस्जिद जी असलियत, त मस्जिद जो मक़ाम ऐं दर्जो छाजे करे आहे? काबतुल्लाह सां जे लाइ न रूहानी गंढियल आहे बसि। हा, पोइ तव्हां केतिरियूं बि मस्जिदूं ठाहियो, तव्हांखे मोकल आहे। अलबत्ता हिकिड़ी ॻाल्हि आहे त हिकिड़ी अहिड़ी मस्जिद तव्हां बणायो जेका मस्जिद दीन खे नुक़सानु करे, जेका मस्जिद खे काटे नुक़सानु करे, पोइ उहा मस्जिद नाहे ठाहिणी। बाक़ी न त मस्जिद जी इज़त तमामु वॾी आहे। अलाह ताला क़ुर पाक में फरमायो आहे फमन अज़लम मिमन मन मसाजिद अल्लाह ऐं युज़कर फी हस्मु वसाअ फी ख़राबिहा। दुनिया में फरमायो ज़ालिम घणा, ज़ालिम तमामु घणा, ज़ालिम तमामु घणा, ज़िना जा ज़ालिम, चोरी जा ज़ालिम, खून जा ज़ालिम, सूद जा ज़ालिम, घणनि क़िस्मनि जा ज़ालिम आहिनि। पर अलाह ताला फरमाए थो फमन अज़लम मिमन मन, हिन खां वधीक ॿियो केरु ज़ालिम आहे वॾो, जंहिंखां मथे वॾाई ॿिए कंहिं ज़ालिम खे कान्हे, जेको अलाह जे घरनि खे तिबाह करे ऐं उन में सजदे करण खां रोकी। वॾे में वॾो ज़ालिम अज़लम इहो तफ़सील जो थियो आहे। माना एॾो वॾो जो हुन खां वॾो को ज़ालिम आहे कोन। जेके बि मां गुनाह ॿुधाए वियुसि ख़ुदा जे बेफ़रमानीअ जा, जिन सभिनी गुनाहनि जे अंदरि तव्हांखे काफ़ी इल्मु आहे, सम्झा हे गुनाह जेको मस्जिद खे माण्हू तिबाह करे वॾे में वॾो गुनाह आहे। एतिरे क़दुरु अलाह ताला फरमायो आहे त इहो तमामु वॾो गुनाह अथव, इन खां पाण खे बचाइजो। मस्जिद जॾहिं ठही वई त जेकी क़यामत ताईं हूंदी उन में को फ़र्क़ु न ईंदो। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि यहूदी आया, यहूदी न पर हे मुनाफ़िक़ आया यहूदियुनि जे चवण ते। मुनाफ़िक़ हिकिड़ा ज़ाहिरी तरह सां मुस्लमान हूंदा हुआ जेके हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते ईमान आणे चुका, कलमो बि पढ़ंदा हुआ, पर अंदर में हुननि खे कुझु बि कोन हो। हुननि खे जॾहिं काफ़िर चवंदा त मियां तव्हां मुस्लमान थिया आहियो,
त हे चवंदा हा त असां मुस्लमान कोन आहियूं, असां तव्हां सां गॾु आहियूं। बाक़ी भला होॾे इन माना मुस्तहज़िऊं इन माकुम इन माना मुस्तहज़िऊं आहियूं तव्हां सां गॾु, होॾे चुफर जे लाइ वेंदा आहियूं, भले टोक मस्करी करे हुन सां मिली गॾिजी नमूनो सुम्हूं। बाक़ी असुल असांजी दिलि तव्हां सां काफ़रनि खे चवंदा हुआ। अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो टोलो यहूदिन उथारियो हो जो ज़ाहिर में मुस्लमाननि सां उथे वेहे ऐं अंदरूनी तरह काफ़रनि सां ॿधल हुजे, मक़सदु हुननि जो CID करणु, मख़फ़ी हालात मुस्लमाननि जा जाचे, यहूदियुनि खे ॿुधाइणु। यहूदी मके जे मुकरम जे मुशरिकनि खे ॿियनि काफ़रनि सां हुननि जा तालुकात हूंदा, इस्लाम जे ख़िलाफ़ नबीअ जे ख़िलाफ़ साज़िशूं कंदा रहंदा। एतिरे क़दुरु जो जेका ग़ज़व खंदक आहे उहा यहूदियुनि जे इशारे ते थी। 8000 लश्कर काफ़र चढ़े आया, यहूदियुनि हुननि खे मजबूर कयो त तव्हां चढ़ाई कयो। एॾियूं हरकतूं वॾियूं। बहरहाल हिकिड़ी मुनाफ़िक़नि खे चयूं तव्हां मस्जिद ठाहियो, छो त तव्हां एतिरा माण्हू कंहिं घर में जेकॾहिं वेहंदव त बि हर को ॾिसंदो त हेतिरा माण्हू हिकिड़े घर में छो निकिता, तंहिं करे बहितर आहे त का मस्जिद ठाहियो जेका उहा मस्जिद हुजे निमाज़ जे लाइ। तव्हां निमाज़ पढ़ो पोइ वरी वेठा ॻाल्हियूं ॿोलियूं कंदव, जेको धारियो माण्हू ॾिठो त खणी चुप कंदव, चवंदा मस्जिद में वेठा ज़िक्र वेठे कयूं। अहिड़ी मस्जिद तयारु कई। हिननि चयो ठीकु आहे मस्जिद खणी ठाहियूं। मस्जिद तयारु थी वई, हाली कची मस्जिद ठाहियूं, जीअं बि ठाहियूं जहिड़े बि नमूने सां ठाहियूं। ठाहे तयारु करे नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं आया त असां मस्जिद ठाही आहे। मींहं में, सर्दीअ में, गर्मीअ में तव्हांजे मस्जिद ते अचणु परे वारनि खे मुश्किल आहे। कॾहिं मुसाफ़िर माण्हू आहिनि, रस्ते ते मस्जिद असां बणाई आहे, उन में लड़ी अची निमाज़ पढ़नि था, आराम कनि था, तंहिं करे इहा मस्जिद असां तयारु कई आहे। तव्हां हलो हली मस्जिद जो इफ़्तिताह करे ॾियो, जारी करे ॾियो इन मस्जिद खे, त पोइ अॻिते असां निमाज़ पढ़ूं। एॾो इख़लास ॾेखारियूं। अलाह तबारक व तआला फरमायो, क़ुर पाक नाज़िल थियो त नबी साईं जन इरादो कयो त वञिजे, चवनि था ठीकु आहे। अलाह ताला फरमायो त नबी तूं इन मस्जिद में न वञजाए, घड़ी हिकिड़ी बि इन मस्जिद में न वेहजाए, ला तकुम फी अबदा, हिकिड़ी घड़ी इन मस्जिद में न वञजाए बिल्कुलु। छो त इहा जेका मस्जिद ठाराई आहे, इत्तख़ज़ू मस्जिदन ज़िरारन कुफ़रन व तफ़रीक़न व इरसादन लिमन हारब अल्लाह व रसूलहू। हिननि हिकिड़ी मस्जिद ठाराई आहे कुफर जे बुनियाद ते, निफ़ाक़ जे बुनियाद ते, मुस्लमाननि में खोट विझण जे बुनियाद ते, ऐं इहो लक ठारायो अथनि, हिकिड़ो घटि ठारायो अथनि लिमन हारब अल्लाह व रसूलहू, जिन अल्लाह जे रसूल सां लड़ाई जो इरादो करे रखियो आहे, उन्हनि जे आमद रफ़्त जे लाइ हिननि हिकिड़ी अहिड़ी मस्जिद बनाई आहे। तंहिं करे नबी इन मस्जिद में तूं वञी न, ज़रर जे लाइ मस्जिद आहे, मस्जिद नबवी खे नुक़सान पहुचाइण जे लाइ मस्जिद आहे। इन मस्जिद उसिस अला तक़वा, हू मस्जिद आहे जेका तक़वा जे बुनियाद ते ठहियल आहे तव्हांजी, उहा मस्जिद आहे। बाक़ी हीअ जेका हेॾो ॿी हिननि ठाही आहे मुक़ाबले में ठाराई अथनि, तंहिं करे इन मस्जिद ॾे तव्हांखे न आहे वञिणो। मस्जिद खे जेकर मस्जिद जे मुक़ाबले में ठाहियो वियो त उनजे लाइ इहो हुकुम आहे। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन वटि जीअं आयत क़ुर शरीफ़ जी इहा पहुचंदी वई, तीअं हुकुम फरमायो थो थो साहबी उथिया, फरमायो त खजनि जूं छड़ियूं खणो, राति जो वक़्तु हुजे, शाम जो वक़्तु हुजे, ऊंदहि थी वई, फरमायो त हिन वक़्तु वञो, खजनि जो भाकुर ॿधी ऐं उन्हनि खे ॿारींदा, रोशनाई कंदा, इतो ई ॿाहिरि विया, उते वञो मस्जिद खे ॿाहिरि मस्जिद सड़ी वई, हे मथो बीह रहिया, उहे जेके यहूदी हा या साज़िशी माण्हू आहे सभु भॼी विया, पोइ हुनखे ड्राहे ड्रूहे मथां बाहि जा ढेर करे गंद बंद विझी ॿारे साड़े खणी फिटी कयूं। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इहा मस्जिद हिन मस्जिद खे नुक़सान पई पहुचाए, तंहिं करे पोइ फरमायो त पछाड़ी हिते काकूस करे छॾियो। पोइ काकूस हूंदो हो केतिरा ॾींहं, इन खां बाद मदीने मुनव्वर जी आबादी वधी वई, लड़ंदो ई कोन हो उन पासे ॾे। पोइ किन साहिब ने अर्ज़ु कयो त साईं भला हाणे जाइ पे आहे, ईअं प्लाट पट पियो आहे हिकिड़ो, इन ते खणी भला कंहिंजो घर बणिजे, भली घर बणाए। पोइ जंहिं बि साहिबी खे चवनि त तूं हली घर बणाए, त हे चए त बाबा हिते ख़राब मस्जिद ठहियल हुई, नबी साईं जे मुक़ाबले में, हुनजे मस्जिद जे मुक़ाबले में अलाह जे गज़ब जी जाइ ठहियल हुई, जिते रसूल ख़ुदि ॿाहिरि ॼाराई आहे, हिते केरु घर कंदो। आख़िर एतिरी तंगी थी जो हिकिड़े साहिबी सगोरे खे खणी मजबूर कयो भला तूं ठाहे घर। हुन साईं घर उते ठाहियो, रिवायत में अचे थो, सीरत इब्न हिशाम में रिवायत थी अचे, लिखनि था त उहो घर त हुन ठाहियो, उते रहण त लॻो, पर जॾहिं खां उते रहियो त न हिन खे ॿार ॼाओ, न कंहिं झिरकीअ आनो लाथो, न कबूतर बचो ॼणियो, न कुकड़ आनो लाथो। एॾी अलाह तबारक व तआला जी उते उन जाइ ते का गज़ब जी कावड़ पियल हुई जो नसल बि रहमत आहे न, नसल कटिजी वियो। एतिरे करे इहा हालत थी पई, जॾहिं वञी महसूस कयो त पोइ छॾियऊं उन जाइ खे, पर ॼण ईअं अलाह ताला जी उन जाइ ते एॾी कावड़ हुई, छो त भई नबीअ जे मस्जिद जे मुक़ाबले में हिननि मस्जिद ठाही आहे। ऐं मस्जिद जेका ठहंदी आहे असां कीअं ठहंदी आहे, मुस्लमान गॾिजी पंहिंजी ज़रूरत खे महसूस कनि, अलाह ख़ातिर इबादत
करण जे लाइ, निमाज़ पढ़ण जे लाइ गॾिजी हिकिड़ा मुस्लमान मस्जिद ठाहिनि था। किथे बीठा आहिनि? नबी साईं जन फरमाइनि था जो इलत लियल अर्ज़ मस्जिद आहे, उहे ज़मीन मुंहिंजे लाइ मस्जिद कई वई। अलाह ताला जे रसूल फरमायो आहे नुसरत बिर्रो बि मसीरत शहर, महीने जे पंध ते मां परे हूंदुसि, अलाह ताला मूंखे एॾी दया ऐं रोब ॾिनो आहे जो दुश्मन उते कम कंदा न कंदा। फरमाइनि था कुतुब ॿियनि नबी मूंसां ख़तम थी विया, नबी मूंखां बाद न थींदा, बसि पूरत। इलत लियल गनीमतूं हाणे मुंहिंजे लाइ हलाल आहिनि। अॻे गनीमत हलाल कान हुई, जंग कबी हुई, माल मिल्कत वठी अचे ढेर कबो हो, पोइ उहो नबी फरमाईंदो हुनखे बाहि ॾियो। उहा बाहि कीअं थींदी हुई? पाण बाहि कोन ॾींदा हुआ, सभई इंतज़ारु करे बीही रहंदा हुनजी चौधारी। मथां हिकिड़ी बिजली लहंदी हुई, जीअं विज लहंदी आहे, विज लही हुनखे साड़े ख़तमु करे वेंदी, या बाहि अची वई, पोइ ढेर सोन हुजे, चांदी हुजे, कपिड़ा हुजनि, माल हुजे, खाधो हुजे, पीतो हुजे, गनीमत जो माल सभु ख़ाब थिए। हिकिड़े दफ़े रिवायत में अचे थो, बुखारी जी रिवायत आहे, नबीअ फरमायो त वञो हिनजे बाहि ते वञी गॾिजी बीहो, साईं बाहि हीअं अचे चकर हुनजी चढ़ी वञे, चढ़ेसि न, उहा लॻे न, परेशान थिए नबीअ खे साईं बाहि हिनखे लॻे नथी। फरमायो त पोइ तव्हां मुंहिंजो कंहिं शख़्स चोरी कई आहे हितां इन माल मुंहिंजो, उहो माल जेसिताईं हिन में तव्हां विझंदव पोइ बाहि लॻंदी। हाणे कीअं ख़बर पए? पतो कोन पियो पए। न त नबीअ सॻोरे फरमायो त जेके तव्हां कबाइल आहियो, उन कबाइल जा सरदार सभई अचो अची मूंसां मिलो। जंग में जेतिरा कबीला शरीक थिया उन्हनि जा सरदार अमीर अचनि, 12 कनोकड़ा हुया सरदार। नबीअ चयो त मूंसां बैत करियो, हथ हथ में मिलाईंदा विया। जंहिं सरदार जे कबीले में चोर हो, उनजो हथ नबीअ जे हथ चिमिड़ी पियो, ॿिए जो छुटंदो वञे, ईअं चिमिड़ी पियो हथ। चयईंसि त बाबा तो वटि, चयईंसि ठीकु आहे, पोइ मां छा कयां? चई तूं वञी पंहिंजनि खां हाणे बैत वटि, इहो हथ जेको मूंसां तुंहिंजो मिलियो आहे, इहो हथ वञी मिलाए, चोर सां पाण चिमिड़ी पवंदो। कंदा विया, जॾहिं चोर आयो त चोर जो हथ चिमिड़ी पियो। चयईंसि त हिते कढ बाबा। चयईंसि हा। छा खणी आयो? ॾांद जी मुंडी सोनी ठहियल, ऐं कंहिं निज़ारे जे लाइ ठाहे छॾी, जीअं हाणे हरणनि जी मुंडियूं सिंगनि समेत घरनि में ओताकनि ते अमीरनि जे ओताकनि में शिकार जूं लॻियल हूंदियूं आहिनि, अहिड़ी सोन जी मुंडी ठहे रही ॾांद जी, तंहिंखे सिंग बिंग अखियूं दखियूं ॿियो टियों, उहा का हुन वेड़े लिकाए रखी ही जो हुनखे वणी त हाणे ॿाहि 6 साढ़े वञे, या मिड़ई फैशन करे रखंदासीं। आख़िर उहा आंदई, चई उहा हुन में विधऊं, विझण सां मथां जीअं बिजली लथी तीअं सॼे खे साड़े रख करे भस्म करे ॾिनी। अॻे हूंदो गनीमत जो मामिलो ईअं। नबी साईं जन फरमाइनि था त अलाह ताला हिन उम्मत खे हलाल करे ॾिनो आहे, इहो माल गनीमत तव्हां ते हलाल आहे, तंहिं करे हाणे गनीमत तव्हां खाओ। उहे पाण विरहाईंदा वेही, हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण वेही विरहाईंदा, जो सॼो ॾींहुं विरहाईंदे ईअं वञी पछाड़ीअ तॾो साफ़ थी वेंदो हो जंहिं ते रखंदा हुआ। फरमायो इहा बि मुंहिंजी आहे फज़ीलत। ॿी हीअ त रब तबारक व तआला मूंखे रूए ज़मीन सारी मस्जिद करे ॾिनी आहे, सारी ज़मीन जो जेको कुरई अर्ज़ आहे, इहो सारो मुंहिंजे लाइ ज़मीन आहे। जिते तव्हांखे वणे उते निमाज़ पढ़ो, जिते वणे उते मस्जिद ठाहियो। हदीस पाक आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी, इनल अर्ज़ लिल्लाह युरसा मन यशा, ज़मीन अलाह जी आहे, जंहिंखे वरसे में करे ॾे। अलाह पंहिंजी इहा ज़मीन नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे वरसे में करे ॾिनी। हाणे तूं ख़ातमुन नबी न पोयों नबी आहे, हीअ जेका ज़मीन आहे हीअ तुंहिंजो मुल्क आहे, क़यामत ताईं ॿियो को इन मुल्क जे मथां नबी न ईंदो। फरमाइनि था त मूंखे अलाह तबारक व तआला इहा नेमत बि अता फरमाई त रूए ज़मीन सारी जिते बि वणई निमाज़ पढ़ंदा त ॼण मस्जिद में पढ़ियूं, जिते मस्जिद बणाईंदा उहा जाइज़ आहे। हाणे सुवाल थो पैदा थिए त पढ़ाई मिल्कियत हुजे, पढ़ाई मिल्कियत हुजे त पोइ मस्जिद ठाहिजे। पढ़ाई मिल्कियत आहे, मस्जिद ठाहिनि था, माण्हुनि ॾिठो की न ॾिठो, बाबा छा था कयो, अचे जेको बि कमु करे त ॿिया पाड़े ओड़े वारा ॾिसंदा, जंहिंजी मिल्कियत हूंदी उनखे बि ख़बर पवंदी, बाबा छा था ठाहियो, जेसिताईं मस्जिद था ठाहियूं। उते हुननि खे झलनि, बाबा मस्जिद न ठाहे। जहिड़ी तरह को अचे घर बणाए त हुनखे झलबो आहे न, बाबा न ठाहे हिते घर, हीअ असांजी जाइ आहे, हीअ चइबो आहे की न? जेकॾहिं को मस्जिद ठाहे त ॿिया अचे झलनिसि त मस्जिद न ठाहे, ठीकु आहे, ईअं न ठाहे। पर जेकॾहिं मस्जिद ठाहे वियो ऐं उन खां बाद बरकातूं नफ़िल सिर्फ़ु हिकिड़े कंहिं वाटड़ूअ अचे पढ़ियूं, मस्जिद ठही वई, भितरियूं निशान थी विया, हाणे हिकिड़ो माण्हू जाइ थी छा आहे मस्जिद आहे, यार नमाज़ पढ़ी आहे, अचे सही बरकातूं नफ़िल पढ़ी निमाज़, ऐं होॾो डोड़ंदा आया सुठा खणी मालिक, अरे चई मस्जिद छो ठाही अथव असांजे हिन घर जुगे में? चवंदा बाबा मस्जिद ठही आहे, बरकातूं नफ़िल त बीठो पढ़े। हाणे हक़ कोन्हे मस्जिद खे ड्राहे, तोणे जो पढ़ाई मिल्कियत आहे, मुस्लमान जी हुजे या गैर मुस्लिम जी हुजे, कोर्ट अदालत इस्लाम जी फ़ैसिलो इहो ॾींदी, तोखे एवज़ मिलंदो, जॻह छुटी मस्जिद थी वई। ॻाल्हि सम्झ में आई की न? देर एतिरी सिर्फ़ जो माण्हू मस्जिद ठाहे बरकातूं पढ़नि, मालिकनि खे ख़बर न पई, ऐं ठही मस्जिद हिकिड़ी हूंदी आहे जाइ नमाज़, ॿी हूंदी आहे मस्जिद। जाइ नमाज़ ऐं मस्जिद में फ़र्क़ु आहे। जाइ नमाज़ हूंदी आहे कंहिं माहौल इहाते में जिते पंहिंजे सहूलियत लाइ माण्हू ठाहींदा आहिनि, आम इजाज़त न हूंदी आहे। उन्हनि घरनि जे विच में
या उताकनि में या बंगलनि में अहिड़ी तरह सां जाइ नमाज़ूं ठाहे बियूं आहिनि, पोइ भली सुठियूं सुठियूं ठाराईंदा आहिनि केतिरा माण्हू, पर उहा ठाहे ॾुहे सघिजे थी, उनखे मस्जिद जो हुकुम न आहे। मस्जिद जो हुकुम उन खे आहे जेका आज़ाद मैदान हुजे ख़ाली, ऐं उते कंहिं अचण वञण जी पाबंदी कान्हे का, अहिड़े मैदान ते कंहिं माण्हू मस्जिद ठाहे विधी। हाणे जॾहिं मस्जिद ठही वई, बरकातूं कंहिं नफ़िल वाटड़ू अचे पढ़ियूं, ठाहींदड़ अञा बीठा कमु कनि, नफ़िल पढ़ी इन वक़्त खां वठी मस्जिद आहे। इन मस्जिद खे अलाह तबारक व तआला क़बूल कयो ऐं इन मस्जिद जो बुनियाद अलाह ताला एॾो विधो जो तो जेको हिते ॿ लपा हाणे खोटरे बुनियाद विधो आहे, इहो मस्जिद जो बुनियाद न आहे। पर तो जॾहिं हिन में निमाज़ पढ़ी त अलाह ताला औरत ज़मीन ते यको बुनियाद करे छॾियुसि पछाड़ी ताईं। इहो पछाड़ी ताईं बुनियाद थी वियो। जॾहिं अंग्रेज़नि जो दौरु हुयो, खीर थर वाह पियो खजे त मस्जिदूं अची वियूं, 2 मस्जिदूं अची वियूं। हिकिड़ी मस्जिद जेका अनवर शरीफ़ जे साम्हूं आहे, ॿी कलवाड़ीअ में आहे, 2 मस्जिदूं उहा बि बीठी आहे वाह में विच में। हज़रत साईं जन खे ख़बर पई त मस्जिदूं हेठि रहंदा, पाण जमात वठी उते अची वेठा, फरमाए त मस्जिद न रहंदी। इंजीनियर पिया कमु कनि, वाह परे खां हलियो अचे, वॾियूं वॾियूं इंजणियूं पियूं कमु कनि, किरनूं पियूं मिटी खणनि। हेॾो दौरु हुजे अंग्रेज़नि जो, का थोरी ॻाल्हि त न। अंग्रेज़नि जे पासे ॾे हीअं अखि खणी ॾिसण बि माण्हू दुनिया खे ॼण मुश्किल थी वई। एॾो हुननि पंहिंजो इक़्तिदार वधाए ऐं मुल्क ते पंहिंजे इज़त जो सिको जमाए छॾियो। अंग्रेज़नि जे ख़िलाफ़ केरु ॻाल्हाए? हज़रत साईं जन फरमाए त मस्जिद न रहंदी। आख़िर जमात वठी अची वेही रहिया। नेठि हुननि खे ख़बर पई त हिकिड़ो बुज़ुर्ग आहे मस्जिद खे ड्राइण जे ख़िलाफ़ अची वेठो आहे, हुन सां अची ॻाल्हायूं साईं सां। साईं फरमाए त मस्जिद न रहंदी आहे। चई पोइ छा कयूं? फरमाए त वाह लाड़े वञो या का अहिड़ी सूरत इख़्तियार कयो जो पासनि सां फेराए वञो, बाक़ी मस्जिद इहा आहे सो आहे। आख़िर जॾहिं ॻाल्हि शिदत ते थी वई, माण्हू हेॾो घणा थी विया ऐं कुझु अहिड़ा हालात बि पैदा थिया जंहिंमें किरनूं बिरनूं बि हुननि जूं भॼी पयूं, अहिड़ा हालात बि थिया। ऐं हिकिड़ो शख़्स हुयो, उन्हनि में ऑफिसर हो, उन चयोसीं तव्हांजो हाणे 4 फ़क़ीर हिते अची वठी वेठा आहियो, हेॾो हुकूमत आहे, हुन सां मुक़ाबिलो था करियो। हज़रत साईं जन खे जॾहिं ईअं ई फरमाए हुन चयो त पाण गुस्से में अची विया, जलाल में अची विया। फरमायूं त तूं थो चए त असांखे हथियार कोन्हनि के? जिन ते कहिड़ा हथियार? हीअं आंगुरियूं हीअं सिधियूं करे फरमायूं त घणियूं आंगुरियूं आहिनि? चई 10 आहिनि। चई मुंहिंजो 10 राइफलूं आहिनि। हीअं जो हणा त इंग्लैंड में मार करे, तो ख़बर नथी पई। मस्जिद मसइले खे अहमियत हुई न, एॾी वॾी अहमियत हुई। आख़िर कलेक्टर साहिब घुरायसि हज़रत साईं खे। DC हुई त हाणे जे DC चवनि कलेक्टर सखर जो, उन घुरायो। साईं जन आया, चईसीं तव्हां इहा मस्जिद छो नथा तव्हां छॾियो? फरमायो छाजे लाइ छॾियो? अलाह जो घर आहे, इबादत जी जाइ आहे। चई अलाह जो घर आहे, तव्हांजो त न आहे? जिन असांजो न आहे। चई त पोइ अलाह पाण संभाले, अलाह ताला ॼाणे, तव्हां ॼाणो, तव्हांजो छा आहे हुन सां? कलेक्टर अंग्रेज़ पाण फरमायो त तूं केरु आहे? चई मां अंग्रेज़ आहियां। काथे वेठो? उते इंग्लैंड जे लंडन जे इलाइक़े में कोन आहे, उतां जो वेठो आहियां। हिते छो आयो आहे? चई मां हिते नौकर थी आहियां, नौकरी आहे न कलेक्टर। चई काथे रहंदो आहे? हीअ जेका जाइ आहे हिन में रहंदो आहे, हीअ ऑफिस आहे। चई त मां हिनखे डराइण जो हुकुम कयो। त हुन चयो त छो डराईंदे? हीअ तुंहिंजी जाइ त न आहे, तूं त इंग्लैंड जो आहे। चई त हा, पर मां जे नौकरी आहे हिते, तंहिं करे हाणे मुंहिंजे हवालात में आहे, मां रहण कोन छॾींदुसि तव्हांखे। चई त ईअं मस्जिदूं असांजे हवालात में आहिनि अलाह जा घर, पर असां रहण न छॾींदा। उन कलेक्टर खे इहा ॻाल्हि सम्झ में अची वई, चुप खणी कयईं। ज़मींदारनि खे घुराईं त तव्हां हिन मौलवी साहिब खे सम्झायो। दुरमन ख़ान पठान खे बि घुराईं, आगा बदरुद्दीन जे पीउ खे, ऐं साईं ॿियो मोहम्मद पनाह ढकण खे। इहे हुकूमत सां उथंदा रहंदा हुआ, वॾा ज़मीनदार हुन इलाइक़े जा। हज़रत साईं जन वटि अमृत शरीफ़ में आया। जॾहिं आया त अची ऐं अर्ज़ु कयूं त साईं हाणे हिननि खे तव्हां एतिरे क़दुरु करे उते आलीशान वॾी जाते चयो। फरमायो त मां सम्झंदो हुउसि त तूं रुॻो को अखियुनि जो अंधो आहे, हो वीचारो नाबीन हूंदो, पर तूं त को आगा, तूं त को दुरमन, तूं त को दिलि जो अंधो आहे। चईसीं मां दिलि जो अंधो कीअं? चई मस्जिद जो बुनियाद अंग्रेज़ खणाए ॾींदा औरत ज़मीन ताईं। अॼोके तहक़ीक़ मूजिब 7,500 महिलनि खां हेठि आहे परियों भाङो ज़मीन जो, असांजे परियों हीअं सिधो 7,500 जेकॾहिं हीअं नदर सोराख कजे त किलो लॻे, त जॾहिं चोटी तॾहिं हिन करे 7,500 महिलनि जो किलो हुजे। तो साईं 7,500 मेल मस्जिद जो बुनियाद केरु खणंदो? अंग्रेज़नि खे साह जो खणंदा फरमायूं। हे त वीचारो चुप करे वियो। मोहम्मद पनाह चयो त साईं हाणे मस्जिद आहे नंढड़ी, तव्हां मूंखे उन ते ज़ोर ॾिनो आहे।
फरमाइश पनाह जेकॾहिं कंहिंजी नंढड़ी धीउ खजी वञे त पोइ हुनखे छॾे ॾिजे, वॾी जे पोइ वारी कजे नी। तव्हांजी गैरत इहा आहे जो वॾी धीउ कंहिंजी को खणी वञे त पोइ हुनजे पोयां लॻिजे, बाक़ी नंढड़ो ॿार कंहिंजो खजी वञे त हुनजे पोइ वारी न कजे। हे तव्हां ज़मीनदार थिया, तव्हांजी गैरत आहे। चई असां बसि सो हीअ मस्जिद बि नंढड़ी आहे न, पर हे नंढड़ी वॾी हिनजे मथां गैरत आहे मुस्लमान खे। हा, पर हाणे हिकिड़ी ॻाल्हि थी पई आहे त हे जेके चवनि था त मस्जिद ठाहींदासीं न, हक़ीक़त में हिनखे मसइले जी ख़बर न आहे। असुल ॻाल्हि ई संभारा होटल ते पियो अचे ऐं बिल्कुलु सिधो कमाल अतातुर्क को शायदि आहे ग़ालिबन मुंहिंजे ख़्याल में मीनार, उहो मीनार ऐं साईं संभारा होटल बिल्कुलु हे साम्हूं जे जायूं थी ॾिसण में अचनि, बिल्कुलु जीअं जो उतां माण्हू सिधो अचे त होटल ते नज़र, विच में मस्जिद। हाणे जीअं मस्जिद खे काॾे करियूं, म्यूनिसिपालिटी लाड़काणे जो फ़ैसिलो कयो त मस्जिद बाबा खणो ड्रायो, परियों सही धड़ाधड़ जायूं रहंदियूं आहियूं। हिकिड़ो कारखानो हो, तंहिंमें हिकिड़ी मस्जिद बि अथऊं। मूंखे पोइ तुंहिंजे पेश मां अची ॻाल्हि कई, साईं मस्जिद ठहे। मां वियुसि उते, वञी ॾिठमि सूरत हाल, उते तकरीर कंहिंमें जुमो कोरम अचो त जुमो क़ाइमु कर। साईं जुमो क़ाइमु थी वियो, अची शहर जा माण्हू मिलिया, तकरीर कईसीं, माण्हुनि सभिनी चयो त साईं ठीकु आहे। मां चयुमि त हाणे जॾहिं तव्हांखे नोटिस मिले त पोइ नोटिस मां ॾियां। इन विच में मां थोरो हिकिड़ो कमु करे वरितो, जो जतो ई मस्जिद जी इज़त करियो, मगर हुन कोन हुनजी पोइवारी कई, जवाबु हुन ख़राबु ॾिनो। चई तव्हां पंहिंजे इंतज़ामिया सां ॻाल्हायो। उन ख़त जो जवाबु इहो ॾियारी। पोइ इंतज़ामिया ख़ालिद ॾिसी, जेको भुटे जो मोतमद हलाए, ज़ाती घर जा फ़ैसिला बि कंदड़ हुउसि, एतबार ऐं एतमाद जहिड़ो वॾो हिकिड़ो सियाणो समझदार पुख़्तो डीसी हो। मां चयुमि हिन सां मिलां, वियुसि वञी मुलाक़ात कई उन सां। हुन हिकिड़ो सुवालु कयो मूंखे त तव्हां हिन मस्जिद जे पोइवारी में आया आहियो, पर हे रोड ठही आयो आहे परियों, कारखाननि में मस्जिदियूं हुयूं, उहे ठाहिया आहिनि। मां चयो मस्जिद न हुयूं। चई पोइ बाक़ी छाजी मस्जिद आहे? मस्जिदुनि खे भला को फ़र्क़ु बि थींदो आहे छा? मां चयो हा फ़र्क़ु आहे। चई कहिड़ो फ़र्क़ु आहे? मां चयोमांसि उहो कारखाने जे कंपाउंड वाल में अंदरि हुयूं, दरवाज़ो ॾेई छॾ त मस्जिद जे माण्हू वञी न सघे। चई ईअं हुयो। मां चयो मस्जिद भई जाइ नमाज़ हुई, ऐं हिन में ईअं न आहे। पोइ उथियो, पंहिंजी कुर्सीअ ते उथी, मुंहिंजे भरिसां अचे, पनो हेॾो सारो विछाए, ऐं कॾहिं बि लीका, पोइ डूंडड़ो थियो बीठो लीका कढे। लीका कढी चई त हे असांजो पंजाब में हिकिड़ो वॾो घर आहे, हेॾो हेतिरा हेतिरा फुट हे विकिरो, ऐं उन में हिन पासे ॾांहुं मस्जिद आहे हिकिड़ी, जेका संगमरमर जी असां मस्जिद ठाही आहे, सॼी बहितरीन मस्जिद आहे, जंहिंमें 10 को माण्हू 15 माण्हू निमाज़ पढ़ी सघनि था। असां हुते निमाज़ पढ़ंदा आहियूं, असांजा महिमान निमाज़ पढ़ंदा आहिनि। हाणे इहा मस्जिद आहे की न? मां चयोमांसि त इन जे लाइ तूं ई पाण फ़ैसिलो कर, इन में हर को माण्हू अची सघंदो आहे की न? जेके तव्हांजे कंपाउंड वाल में अंदरि आया, राति जो पोइ दर अची वियो, पोइ बसि चई त न, पोइ बसि पोइ को कोन ईंदो। जे अचे त असांजा चौकीदार पुछंदा हुनखे त चयो आहियां। मां चवंदो बसि इहा मस्जिद आहे। चई पोइ असां डरायूंसि, वञी डरायूंसि। चई अब मैं समझ गया, मस्जिद खे हैसियत में समझ गया। मां चयो सम्झो त हाणे हीअ मस्जिद आम हुई, तंहिं करे वरी थो चए त इहा मस्जिद रेलवे कंपाउंड में ठहियल आहे। वाकई ईअं त आहे, रेलवे जे जेके हुदूद आहिनि उन्हनि में ठहियल आहे। इहा साईं मां तारीख़ जाचराई त 41 में ठहियल हुई मस्जिद, यानी 42 में मस्जिद ठहियल हुई। सो अहिड़े वक़्त में मस्जिद ठहियल, 42 में मस्जिद ठहियल आहे, हेतिरो वक़्तु हली आहे। चई पर पोइ आहे त सरकारी जॻह। मां चयुमि सरकार खे जेको हक़ु आहे, अलाह जे रसूल खे हिन मुल्क में वधीक हक़ु आहे। पोइ जंहिंजो वधीक हक़ु आहे उन जे हक़ जी रिआयत कबी, ऐं जेकॾहिं उहो वधीक हक़ वारो घटि हक़ वारे जो हक़ु तलफ़ करे त उनजी परवाह न कबी। सरकार जी जेका मिल्कियत आहे, क़ौम जी मिल्कियत आहे, सरकार का शइ न आहे। सरकार माना क़ौम, सरकार का ॿी शइ त कान्हे। सरकार जी माना इहा आहे त क़ौमी कमनि जे सिर ते कार कमु कंदड़, कार माना कमु करण वारा, सर माना मथो, कार माना कमु कंदड़, यानी क़ौम जे सिर ते कारिंदा माना क़ौम जे मथे ते कमु कंदड़, क़ौम जे सहारे ते कमु कंदड़। मां चयुमि क़ौम जे सहारे ते जेका सरकार कमु कंदड़ आहे उनजो अहिड़ो हक़ु आहे, पर जंहिंजी मख़लूक आहे ज़मीन ऐं जंहिंजो रसूल आहे ख़ातमुन नबीन, हे जेका ज़मीन सॼी उनजे लाइ हाणे वञी बची आहे, बाक़ी उनजो हक़ु कोन्हे। हां त पोइ जे कंपाउंड वाल रेलवे जे आहे त इहा रेलवे क़बूल करे चुकी एतिरा साल 42 खां वठी, इन विच में एतिराज़ी कोन कयूं। पर जेकॾहिं सुभाणे ते एतिराज़ कोन आहे, हिकिड़ो बरक़त नफ़िल पढ़जी वञण त बि न आहे। मां चयोमांसि वरी ॿियो तोखे सबूत ॾियां। पोस्ट ऑफिस आहे कराची जी पोस्ट ऑफिस में मस्जिद ठाही किन माण्हुनि, नंढड़ी मस्जिद खणी बणायूं। 2 साल थिया पोस्ट ऑफिस खे वधाइण जो हुननि इंतज़ाम कयो त उहा मस्जिद पई अचे।
जायूं न पियूं ठही सघनि पूरियूं, जनरल पोस्ट ऑफिस जेका आहे हिन जे बोल्टन मार्केट जे भरिसां। आख़िर ते उन मस्जिद खे ठाहिण जो हुकूमत हुकुम ॾिनो, नेठि उतां जे मुस्लमाननि गयूर मुस्लमाननि कोशिशि कई, अची केस हलियो, केस जे फतवा में जेका फतवा आई सा मस्जिद जे हक़ में आई। हा दलाल अहिड़ा ॾिना विया जंहिंमें जजनि इहो फ़ैसिलो ॾिनो, हाई कोर्ट ताईं केस वियो, अपीलूं थियूं, नेठि उहा मस्जिद साईं हाणे वॾी थी आहे, वरी ॿ तबका थी आहे, हाणे जनरल पोस्ट ऑफिस में उहा वॾे में वॾी मस्जिद आहे, उते ठही बीठी आहे। मां चयुमि त हो हिकिड़ो केस खटियो बीठो आहे, ॿियो हे जेको मां तोखे ॻाल्हि ॿुधाई इहा आहे, तंहिं करे हिनखे हुन चयो त मौलाना मैं मस्जिद की बात समझ गया हूं, अब ठीक है, आपके पूछे बगैर हम कुछ कदम नहीं उठाएंगे, ठीक है। मां हुनखे नोटिस ॾेखारियो वञी त हे नोटिस आयो आहे चेयरमैन जी तरफ़ां, नोटिस ॾिठई चई वाकई दवा सही आहे तव्हांजी। मां उहो नोटिस पाण सां खयूं आयुसि, 2-3 ॾींहं गुज़रिया त वरी साईं ॿियो नोटिस आयो, अॻे नोटिस हो त मस्जिद तव्हां ठाहे वञो, हाणे नोटिस आयो त मस्जिद सरकार ठाराईंदी ऐं ख़र्च तव्हां खां वठंदी, जो तव्हां मूंखे इहो नोटिस हाणे ॾिनो, मां सां हिकदमि खणी केस विधो, जज वटि केस ठाहे, भुरगड़ी साहिब के वकील में अब्दुल गफूर भुरगड़ी लाड़काणे वारो सुठो वकील आहे सिर जो, साईं उहो केस सॼो तयारु करे दलाल विझी ॿियो टियों हुजतूं जेको हो फतवा आई होॾ वारी कराची वारी उहा बि चई असांखे सुभाणे ते एस्ट ऑर्डर मिली वियो। होसीं रोड पियो अचे धड़ाधड़, हुननि खे एस्ट ऑर्डर जो मिलियो ठेकेदारनि खे हथनि में, त हुननि खे रोड उन्हनि ॾींहंनि में से पूरो करणो हो। हुननि छा कयो जो ॿियो चारो न ठऊं, रोड लाड़े वञी सहारा में संभारा में आहियूं, हाणे मस्जिद शरीफ़ रोड में खयूं बीठी आहे, बिल्कुलु बीठी आहे। हाणे ख़्याल आहे त इनशाला इनखे 2 मंज़िलो बि कराईंदासीं, वरी बहितर करे ठाराईंदासीं, हींअर बि सुठी आहे जाम मस्जिद हाणे बि घटि कान्हे का पकी आहे, पर ॼण हाणे पूरी नथी पवे उन महिल खे, घणी आबादी थी वई आहे, तौसीफ़ वई आहे। सो बाबा हीअ मस्जिद आहे, हीअ मस्जिद ठही वई आहे, हिन मस्जिद जो नालो दुनिया जी ताक़त नथी वठी सघे, दुनिया जी ताक़त नथी वठी सघे। हीअ मां तव्हांखे ख़ासि ॻाल्हि थो ॿुधायां, तव्हांजी इंतिज़ामिया, पाकिस्तान जी इंतिज़ामिया, ज़ियाउल हक़ मस्जिद जो नालो नथो वठी सघे। बाक़ी तव्हां जेके ग़लतियूं कयूं आहिनि, जिन जूं जायूं ड्रथियूं आहिनि, उहे ग़लतियूं तव्हां कयूं आहिनि, उहे ग़लतियूं तव्हांजियूं आहिनि जो तव्हांजूं जायूं ड्रथियूं आहिनि, न त हुकूमत खे का कुवत कान्हे जो ईअं कब्ज़ा कंहिंजा खणाए सघे। हेॾो वॾो मसइलो आहे, मामूली मसइलो कोन्हे। हाणे उहो तव्हां वञी वकीलनि सां सलाह करियो त तव्हांजो केतिरो हक़ आहे, मां वकील त कोन आहियां, मां वकील आहियां मस्जिद जो। सो मस्जिद जो त नालो कोन थो वठी सघे। अलाह ताला थो फरमाए लौला दफ़ुल्लाह हिन्नास बाज़ुहुम बिबाज़ लहुद्दमत सवामिउ बियउ व सलावातु व मसाजिद। अलाह त फरमाए थो त मां माण्हुनि जे ताक़त खे ॾिसंदो आहियां, माण्हुनि जे कुवत खे कछींदो आहियां, ऐं इहा ताक़त ईअं कराईंदो आहियां जो हिकिड़ा माण्हू ॿियनि माण्हुनि जे ताक़त में टकराईंदो आहियां, अची ॾिसंदो आहियां त कहिड़ा था ज़ोर पवनि, दीन ज़ोर आहे की न दुनिया ज़ोर आहे। अलाह ताला थो फरमाए मां ईअं टकराव न करायां हा त मस्जिदूं, मदरसा, इबादत गाहूं इहे जेकर कॾो को तिबाह थी वञनि हा, अलाह जे नाले वठण जे लाइ का जाइ न मिले हा, पर मां तव्हांखे आज़मायो आहे त ॾिसां त तव्हां दुनिया ताक़त सां दीन जी हिमायत में पंहिंजी गैरत ॾेखारे कुवत ॾेखारियो था या न। पोइ जेके कुवत ॾेखारींदड़ शख़्स हूंदा आहिनि, अलाह थो फरमाए त असां उन्हनि खे पास करे छॾींदा आहियूं। बाबा तव्हां हिते जेके जमो थिया आहियो सो पंहिंजे हिन मस्जिद जे हिमायत में कुवत ॾेखारण जे लाइ जमो थिया आहियो न। अलाह ताला थो फरमाए त हीअ मुंहिंजी दिफ़ाई ताक़त आहे, अलाह जे घर जे हिफ़ाज़त लाइ, मदरसनि जे हिफ़ाज़त लाइ, इबादत गाहुनि जे हिफ़ाज़त लाइ। ही मुंहिंजी दिफ़ाई ताक़त आहे। जेके इहे सिपाही गॾिजी ईंदा आहिनि मस्जिद सां, मदरसनि सां ताउन कंदा आहिनि, अलाह थो फरमाए मां इहा ताक़त गॾु करे पोइ दुनिया जी ताक़त जाॾो इहा उनजे मुंहं में ठोकराईंदो आहियां, पोइ अलाह ताला थो फरमाए त उनखे ठोकराए मां पंहिंजे नाले खे बुलंद कंदो आहियां। तव्हां उहा ताक़त आहियो। अलाह अलाह जे रसूल जी ज़मीन आहे, उन में मस्जिद ठही आहे, सुवाल ई नथो पैदा थिए जो का दुनिया जी ताक़त मस्जिद जो भोर ज़्यान करे सघे। हेॾी ॻाल्हि सम्झो। अलाह ताला थो फरमाए त यादि रखो लहुम फी दुनिया खिज़ियूं व लहुम फिल अज़ाबुन अज़ीम। हा जेकॾहिं को मस्जिद खे गफ़लत में, बेख़बराईअ में माण्हुनि खे पतो न पियो, ड्राहे विधई, अलाह थो फरमाए त दुनिया में ख़ार कंदासूंसि, आख़िरत में अज़ाब ॾींदासूंसि। हुकूमत हुजे त हुकूमत जी तिबाही, ऑफिसर हुजे त ऑफिसर चट, अमीर हुजे त अमीरी ख़तम, क़ौम हुजे त क़ौम ज़लील। अलाह थो फरमाए लहुम फी दुनिया खिज़ियुन व लहुम फिल आख़िरत अज़ाबुन अज़ीम। खिज़ियो माना छा आहे त उहा अमीरी ख़तम, जेकर अमीर आहे, जेकर क़ौमी इज़त आहे त उहा इज़त ख़तम, जेकर नौकिरी आहे त नौकिरी ख़तम, जेकर मुल्क जो सदर दिलचस्पी वठी मस्जिद ठाराए त सिदारत ख़तम। हा बाक़ी जेकॾहिं इहो तव्हांखे तजुर्बो करणो आहे त पोइ ज़ियाल हक़ खे तव्हां मोकल ॾियो, हीअ मस्जिद ठाराए। मां जवाबदारी सां थो चवां त उन ॾींहुं लही न वञे त निसाब आहे। जे ज़ियाल हक़ खे लहाराइणो अथव त छॾे ॾियोसि कंहिं हिकिड़ी मस्जिद खे ठाहे विझे,
त पोइ झटि लही वेंदो। इहा ॻाल्हि सम्झ में अचेव थी की न? हा, इनडायरेक्ट इहो कमु बि आहे जे करियो त पोइ अलाह ताला इन ख़ातिर तव्हां छॾियो हिननि खे, पर उनजी ज़रूरत आहे त उहो मंज़ूरी ॾिए। सखर वारा जेके हितां जा आहिनि, सोसाइटी वारा या DC साहिब वारा, इहे साईं ओॾनि कनि तार, पोइ ओॾो आर्डर अचे, हाणे थियो ज़िया जो हुकुम। हाणे जेकॾहिं तव्हांजी मर्ज़ी आहे ज़िया जी हुकुम त बचायो या तिबाह करियो, जेकॾहिं ज़िया जी हुकुम त तिबाह कयो त छॾियो त ठाहिनि मस्जिद, उन ॾींहुं उन लाइ त इंसाफ़ आहे। ऐं जेकॾहिं वरी बचे हुकूमत त पोइ त मस्जिद बीठी आहे। ॿियो इहो अथव पहलू हिनजो। हिकिड़ी अपोज़िशन आहे, ॿी साम्हूं पासो आहे, तव्हांजी मर्ज़ी जहिड़ो पासो वठो। इहा ॻाल्हि सम्झ में आई की न आई? पर असांखे मस्जिद जी इज़त रखणी आहे। ज़िया लहे त छा, जे न लहे त असांजो हुन सां वास्तो कोन्हे। ठीकु आहे न? असांखे मस्जिद जी इज़त रखणी आहे, असां मस्जिद जी हिफ़ाज़त कंदासीं। तव्हां मस्जिद जे हिफ़ाज़त जा सिपाही आहियो न, अलाह जी दिफ़ाई ताक़त तव्हां आहियो न, जेके आहिनि हथ मथे खणनि। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, बशिर बिनूर ताम अल मशाईन फी ज़ुल्म। फरमाइनि था त ए नबी, इन्हनि खे त मुबारक ॾिजांइ, अलाह तो मुबारक मोकिले अरशन जो साहिब। ए नबीअ जे ज़ुबानीअ सां इन्हनि खे त मुबारक ॾिजांइ। साईं, कंहिंखे मुबारक ॾियां? जे रातिनि जो ऊंदहि में मस्जिदनि ॾे अची मुंहिंजो सजदो कंदा आहिनि, इन्हनि खे मुबारक ॾिजांइ त मां मुकमल नूर ॾींदोसानि, अहिड़ो नूर जंहिंजी हद न आहे। मरण खां बाद उहो नूर जो शुरू थींदो त वञी जन्नत में पहुचाईंदो। अलाह मस्जिद जी तमामु वॾी इज़त आहे। अलाह तबारक व तआला तव्हांखे असांखे मस्जिदनि जी ख़िदमत जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब तबारक व तआला तमामु वॾो आहे, रब ताला जी अज़मत तमामु वॾी आहे, अलाह ताला जे शाइर जी इज़त तमामु वॾी आहे। वमन युअज़्ज़िम शाइर अल्लाह फइन्नहा मिन तक़वल क़ुलूब। फरमाइनि था जेको अलाह जे इज़त वारनि जायुनि जी इज़त कंदो, इन जी दिलि मुत्तक़ी आहे, माखां डिॼंदड़ आहे, तक़वा वारी बचंदड़ दिलि आई आहे, जंहिंजे दिलि में मस्जिद जी इज़त, मदरसे जी इज़त। फरमाइनि था पिया त मस्जिद ऐं मदरसो दीन जा मर्कज़ आहिनि। मस्जिद मझां निमाज़ी निकिरंदो आहे, मदरसे मझां ऐं मस्जिद मझां क़ुर जो पढ़ंदड़, तालीम वठंदड़ निकिरंदो आहे ॿाहिरि, उहो थियो तालिबुल इल्म, उहो थियो उस्ताद सेखारींदड़। मस्जिद ऐं मदरसो दीन जो मर्कज़ आहे। फरमाइनि था त अहिड़ो आलिम जेको मस्जिद में पढ़े पढ़ाए थो, अहिड़ो तालिबुल इल्म जेको मदरसे में दीन क़ुर सिखे थो, इहो जेकॾहिं कंहिं हिन मुक़ाम जे भरिसां रुॻो लंघे वञे त 40 साल मां अज़ाब खणी छॾींदो आहियां हुन मुक़ाम ते। मां तव्हांखां पुछां थो, दुनिया जे अंदरि को अहिड़ो उहिदो ॾेखारियो जो उन जे लंघण सां क़बरूं थदियूं थी वञनि अंदरि। हदीस शरीफ़ आहे, फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हे एॾो उहिदो आहे मियां जंहिं उहिदे में तव्हां आयल आहियो, तव्हांजा बचा पढ़ंदा हुजनि छल, अलाह ताला तव्हांजे बचनि खे दीन नसीब कराए। जेके माण्हू पंहिंजे बचनि खे दीन सेखारनि था, फरमाइनि था त मरण खां बाद क़बर में हुनखे यको अजुर पहुचंदो, क़बर जो दरवाज़ो बंदि थी वेंदो आहे, मरण खां बाद क़बर जो दरवाज़ो बंदि। फरमाइनि था त इज़ा मात इब्न आदम इनक़ता अमलहू, जॾहिं माण्हू मरी वियो अमल खपी वियो, ख़तमु थी, इल्ला मन तरक सदक़तन जारियतन औ वलदन सालिहन यदू लहू औ इल्मन युंतफ़अ बिह। 3 ॻाल्हियूं आहिनि जिन सां दरवाज़ो क़बर जो खुलियल थो रहे, अञा बि दुनिया ॾे, दुनिया मां हुन ॾे अञा बि अमल पहुचंदा। छा? इल्ला मन तरक सदक़तन जारियतन, सदको जारियो छॾी, ख़ैरात छॾी, जारी ख़ैरात जो मतिलबु इहा त मस्जिद शरीफ़ ठाराए छॾी, उन में कुझु पैसा न हा, या पाण सॼी ठाराई, या मदरसो ठाराई, या कंहिं रस्ते में खॾा हा, ख़राबी हुयूं, हुन में मिटी विझाए फिटकी, या मुसाफ़िर खानो तयारु कयईं जिते गर्मी ई माण्हू अचे वेहंदा हुआ, उस में वेहंदा हुआ, हिन आराम जहिड़ी जाइ ठाराए फिटकी आहे, घड़ी खनि माण्हू साह था खणनि, या को ॿियो न हिकिड़ो वणु पोखे छॾी जो के पखी के जानवर कजी त पछाड़ी सॼियूं किवलियूं, उहे किवलियूं जेकॾहिं उस खां भॼी अचे गर्मीअ जून जुलाई जे महीने में पंहिंजी जान बचाइनि थियूं, न त टिड़की पवनि हा उस में। अलाह ताला थो फरमाए, अलाह जो रसूल थो फरमाए त उनखे अजब क़बर में एॾो वॾो दर्जो आहे। अलाह तबारक व तआला खे सन्हड़ी मख़लूक जी बि इज़त आहे। अचे थो त नबी हो हिकिड़ो नबीअनि मझां, फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, क़ौम चएसि त साईं असांजे लाइ दुआ घुर, असांजे लाइ दुआ। नबी चयो त हलो, ॿाहिरि मैदान ते निकिता, वञनि पिया सारी क़ौम पुठियां, नबी सगोर अॻियां हुजे, अॻु भरो जो विया त नबीअ जी ज़मीन ते नज़र पइजी वई, चई त बसि कमु थी वियो, बाबा मोटो। चई साईं छा थियो? फरमाए थो हीअ किवली ॾिसो था पुठी पई आहे, चमड़ा मथे अथसि, पेर उठड़ी पई अथसि, मंडी किवली आहे, इनखे उञ तंग कयो, अलाह ॾे दुआ थी घुरे पई, मोटो हाणे जो मींहुं विझो आयो, बसि मोटिया ऐं ककर थिया, माण्हू घर न पहुता, मींहुं वसी वियो। अलाह खे मख़लूक ते एॾो रहम हूंदो आहे, तॾहिं फरमायो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कंहिं पोखरायो आहे, वण मझूं कंहिं जीत नफ़ो वरितो आहे त बि क़बर में सवाब मिलंदुसि। सदक़तन जारियतन
औ वलदन सालिह यदू लहू, या पुट छॾियईं सालिह निमाज़ी नेक इस्लाम जी ख़िदमत कंदड़। हाणे हे पाण मरी वियो, एॾो हिन जो मक़ाम दर्जो मुमकिनात न बि हुयो, पर क़बर ॾे दरवाज़ो खुलियल अथसि। हू निमाज़ पढ़ंदो, हू ज़िक्र कंदो, हू ख़ैरात ॾींदो, ख़ल्क़ ख़ुदा जी ख़िदमत कंदो, उतां बटई हिनखे मिलंदी, अजुर पुट जो बि कोन घटिबो, हिनखे मुस्तक़िल मिलंदो। ॿियो इहो क़बर ॾे दर खुलियल। ऐं टियों इल्मनि जो इंतफ़ा, माण्हुनि खे इल्मु सेखारी, मसइलो कराई। हाणे उन इल्म ऐं मसइले खां बाद उहो माण्हू पिया था अमल कनि, हे मरी वियो आहे, हुनखे दर्जो मिलंदो। मुस्लमानो यादि रखो, ही मस्जिद जो जेको शाहनास ॿियनि जायुनि जहिड़ो न आहे। मस्जिद इहा क़यामत ताईं मस्जिद थी वई। मस्जिद जो हक़ कहिड़ो आहे? मस्जिद जो हक़ इहा त ला तदखुलूहा इल्ला ख़ाइफ़ीन। अलाह त क़ुर में फरमाए त मस्जिद में जॾहिं लंघो झूपड़ीअ वांगुरु ठहियल हुजे, कखनि पननि जी ठहियल हुजे, मगर मस्जिद आहे। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मस्जिद खजनि जी ठहियल, भॻवान त कोन हा पहिरीं, खजनि जी मस्जिद ठहियल हुई, छड़ियूं मथां पियल हुयूं, मींहुं वसंदो हो त गप थी पवंदी। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजदो कंदा हुआ त निरड़ मुबारक ते नक जे चोटीअ ते गप जा निशान साहबनि चयो त असां ॾिठासीं। हालांकि मस्जिद नबवी एॾो वॾो दर्जो आहे, उनजे मुक़ाबले में हू मस्जिद ठाराइनि था त मस्जिद खे तिबाह कयो थो वञे। मस्जिद जे मुक़ाबले में मस्जिद नथी ठहे, परे त मस्जिद जे मुक़ाबले में सिनेमा नथी ठही सघे, मस्जिद जे मुक़ाबले में चकरो नथो ठही सघे। मस्जिद जो तक़दुस एॾो महफ़ूज़ आहे, जहिड़ियूं गंदियूं जायूं मस्जिदनि जे भरिसां नथियूं ठहनि। ॿिए हंधि ठहण जी इजाज़त इस्लाम में कान्हे, पर मस्जिद जे हुरमत में वेझो ई हिन ठाहे ॾियो। ॿिए हंधि बि ठाहिण जी इजाज़त इन्हनि फ़ाहिश जायुनि जे लाइ इजाज़त ई कान्हे का। एॾी ॻाल्हि आहे। अलाह तबारक तआला मस्जिद जी वॾी इज़त कई आहे। फरमाइनि था त मस्जिदनि जे भरिसां को पेशाब खानो वग़ैरह बि वेझो न ठाहियो। फतवा में फ़िक़ह जा किताब लिखनि था त 10 गज़ परे वञी काकूस बाकूस इन को ठाहिण थो त ठाहियो। मस्जिद जे भित जे भरिसां काकूस ठाहिण त बिल्कुलु मना आहे। जंहिं मस्जिद में नमाज़ पढ़ी थी वञे, उहो अंदरों त पाक आहे, पर ॿाहिरों भित खे बि पाक रखणो आहे। एतिरे क़दुरु ख़्यालु करणो आहे। मस्जिद जी मिटी पाक पाणीअ सां ॻोहिबी, मस्जिद जूं सिरूं पाक पाणीअ सां थियल हूंदियूं। एॾो ख़्यालु कबो, एॾो वॾो मसइलो आहे। मस्जिद जो वॾो तमामु शान आहे। अलाह ताला जो रसूल फरमाए थो त मस्जिद में जेकॾहिं को वञे त तड़ सां न वञे। अलाह ताला क़ुर में बि फरमाए थो त मस्जिद में तड़ सां न वञिजे। मस्जिद हिकिड़ी फर्ज़ कयल आहे। ख़ुदा न करे रोड कयूं, पोइ माण्हू जो रोड तो लॻो थो त के तड़ सां बि लॻे, न मस्जिद में तड़ सां लॻी विया न। पर जेकॾहिं घर बणायो मस्जिद जे जाइ ते त पोइ तड़ सां हुते घर में रही सघे थो की न? पोइ तड़ सां मस्जिद में रहणु हराम आहे न। पोइ मस्जिद खे ड्राहे तव्हां कीअं हुनजी हिफ़ाज़त कंदव? बाग बणायो, रोड ठाहियो, होटल बणायो, मुसाफ़िरखाना कयो, घर कयो, उचे में उचियूं तव्हां बहितरीन जायूं बणायो, आराम गाह कयो, मगर मस्जिद जो तक़दुस त पामाल थी वियो। मस्जिद जी पाकाई त तिबाह थी वई। जंहिं मस्जिद जो बुनियाद अञा ताईं क़यामत ताईं लॻल आहे, पोइ अलाह ताला क़यामत ॾींहुं ते इन मस्जिद जी हिफ़ाज़त कंदो। मगर इहे सभु मुजरिम मेड़े इन मस्जिद जे करे जहन्नम में हणंदो त तव्हां छो राज़ी थिया हो इन गुनाह ते? असां हिननि सोसाइटी वारनि जी ख़ैरख़ाही था कयूं। यादि रखनि इहे सोसाइटी वारा इन ॻाल्हि खे त असां हिननि जी जो तहफ़ुज़ था करियूं, त मस्जिद जो मसइलो हिननि खे मालूम कोन हो। मसइलो ॼाणाए ॿुधायूं था त मस्जिद जो अदब करियो, इज़त करियो। मस्जिद जेकॾहिं कंहिं घर में तब्दील थी वई त तड़ा वारा माण्हू उते वेहंदा। काकूस में तब्दील थी वई हिन जाइ ते जिते ख़ुदा खे सजदो ॾिबो हो, जिते क़ुर पढ़बो हो, जिते तरावियूं पढ़बियूं, उते माण्हू मुटंदा बि पेशाब कंदा। इहो मुमकिन आहे? इहो थी सघे थो? ही मुस्लमान जे गैरत जो मक़ाम आहे। तंहिं करे हिन ॻाल्हि खे सम्झिजो, मथां को बि मुस्लमान मस्जिद साहिब ते हरकत करे अहिड़े क़िस्म जी ग़लती करे मस्जिद न बदिलबी। अलाह ताला क़यामत जे ॾींहुं सारी ज़मीन खे अलाह ताला फरमाए थो यौम तुबद्दलुल अर्ज़ु गैरुल अर्ज़ वस्समावात मुतबियातुन बियमीनी। आसमाननि खे तड़ा वेड़ करे हिकिड़े पासे ॾे उछलींदासीं, ज़मीन खे पखेड़े वेकिरो कंदासीं। मगर इन खां अॻु में मस्जिदियूं जेके बि दुनिया में आहिनि सभिनी जूं चकियूं खणाए जन्नत में वञी रखाईंदो। मस्जिद जी हिफ़ाज़त क़यामत बि कई आहे, मस्जिद जी हिफ़ाज़त क़बर बि कई आहे, इसराफील जे फूक बि मस्जिद जी हिफ़ाज़त कई आहे। केरु थींदी आहे दुनिया जी ताक़त जो मस्जिद खे ठाहे सघंदी? मां सम्झां थो तव्हांखे मसइलो पूरी तरह सम्झ में आयो आहे। ऐं वधीक जेकॾहिं सोसाइटी वारा तौबह करे विया त फबिया, जिन त तौबह करणी पवंदनि। आख़िर दावाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि।